नमस्कार, आज आम्ही या व्हिडिओत तेंडल्याची तळासण करची पळोवया। तेंडल्या तळासण करच्या कामक जाय अर्ध किलो तेंडली, 7-8 लसूण जराशी क्रश करून घेवका, सासव अर्ध चमचा, मेथी पाव चमचा, 2 सुकी मिरसांग, हळदी पिठो अर्ध चमचा, मिरसांगे पिठो 1 चमचा, तेल 2 चमचे, रुचीक मीठ, तळासण करच्या लाग्या। सगळ्यात पहिली तेंडली बरीकन धुवून घेवका, वयली वाटेन दोन्ही तोक काढून घेवका आणि जराशी चेचून घेवका। तेंडली जराशी फुट्टपर्यंत चेचून घेवका, ताजेन बेगी शिजता आणि मसाल बी भितर वता। आता ह्या तेंडल्यात धरची तितली मीठ घालका। आमका कितली तिखशी जाय म्हण पळोवन मिरसांगे पीठ घालून घेवका। हळदी पिठ घालका, आणि तेंडल्याक मीठ आणि दोन्ही पिठे समा लागशी तशी मिक्स करून घेवका। समा मिक्स झाली की साइडान दवन आता फण्णा तयारी करया। कायलीत 2 होड चमचे तेल घालून घेवका। या तळासणीक जराशी जास्त तेल घालची पडता, नॉनस्टिक कायल वापरल्यार थोडेशी तेल घाल्या पुरो। तेल होऊन जाल की सासव घालका, सासव पुटपुटच्या लागल की तातू भितर आम्ही धाडून दवरी लसूण घालका, सुकी मिरसांग घालका आणि मेथी घालका। लसूण आणि मेथी जराशी तांबडी जातपर्यंत भाजून घेवका। लसूण हा तो ऑप्शनल, लसूण नाक जाल्यार या फण्णात हिंग घालून घेवचे जाय। फण्ण बरे तांबडे जाला, आता हातूंत मीठ मिरसांगे पिठी लायल तेंडली घालका। सगळे बरेकन मिक्स करून घेवका। तेंडली शिजच्याक 3-4 चमचे उदक घालका। धाकणी धापून तेंडली शिजवून घेवया। आयदनाचेर प्लेट धापून ताजेर उदक घाल्यार तेंडली भितरल्यान करपना। गॅसा फ्लेम एकदम लो दवरका। मधी मधी धाकणी काढून तेंडली शिजली की म्हण चेक करते रुरका। 10 मिनिट जाला आणि प्लेटा वयल उदक बी सुकला, एक पटी चेक करून घेवया। तेंडल्याक उदक सुटला आणि तेंडली शिजलात। तेंडली शिजिल ना जाल्यार आणि धाकणी धापून ताजेर थोडे उदक घालून परत शिजोवका। धाकणे ओपनच दवन उदक आटत पर्यंत शिजवून घेवया।
आता गॅसा फ्लेम जराशी वाडयल्या बी जाता. उदक पुराय सुकले आणि आमगेर तेंडल्या तळासन बी रेडी जाली. गरम गरम तोया शीता बरोबर ही तळासन खूबच बरी लागता. तुम्ही बी घरा ट्राय करा आणि कशी लागली म्हणून आमकां कमेंट करून कळया. आमगेल टीम सेफ्रॉम चॅनल सबस्क्राइब करा. आमगेल व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.